जाही वो। संगवारी हो, बहुत बड़े खुशी के बात हे। बताहां त तुहू मन ला एकदम ओ लगही। बता दो कका, थोड़ा दिवाली तिहार आथे त घर सफाई होथे, दिवाली तिहार आथे त घर सफाई होथे, अउ डउका मन घर नइ लिपय ना संगवारी, त डउकी मन रोथे। झिम पानी गिरा दे, हाय रे बरसा रानी। हाँ, अच्छा, एखर भाषण चलत हे भाई। एथी आ काम करे लगथे। अउ नइ करहूँ त का कर लेबे? चल एथी आ भीतरी से। No, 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 no. देख के संगवारी हो, डउकी लेकिन मैं चमका के रखथंव, अउ तुमन तो डर्रात हो। आई कपोरी आले आले, मैं खिलाड़ी तू खाती है रे। ये डौकी ला का हो गे रे, फटर फटर मिलत हे, साले चैन से मोबाइल चलान नइ देथे। अरे, अबे तो दिमाग खराब हे, ये कइसे तो सब सामान ला फेंकत हे? दिमाग खराब मत कर, नहीं तो हम फेंक दे हम। बहुत तो गाड़ी हो गया है। दिवाली में कुछ पुराना सामान नहीं रहना चाहिए। हाँ, दिवाली में कुछ पुराना सामान नहीं रहना चाहिए कहत हे। तहूँ तो पुराना हो गए, तहूँ ल कबाड़ी में बेचव का? आई, लग गिस का जी? हाँ, नहीं, साले सहला के मारे हस ना, लग गिस का? यहाँ 100 ठन जुआँ पाल के रखे रहे हम, वो साले 50 तो घायल हो गिस होही। ले जी, काही नहीं होय। लग गिस का? हाँ, आज तो साले ला काही नहीं होगा दे, कल बोल्डर ला पटक देबे, मर जाहूँ साले, तब चैन के साथ जीबे। बड़ा बात, भाग ओती बर साफ करता है, भाग। देखे संगवारी हो, ये साले ला यहाँ चोर बाजार ले भस्ती करके ला रहे हो, करेट ला, सरगांव बाजार ले, इहू ल डाल दिया, तोड़ दे। आज समझ नहीं आई, मन करथे करथे का। आज दिवाली का तिहार हे, पूरा घर के सत्यानाश करे म तुली होय डौकी हा। संगवारी हो, अरे कुंवारा संडा रहिबे त अब्बड़ मजा आथे, कुंवारा संडा रहिबे त अब्बड़ मजा आथे, अउ डौकी के मार ले चड्डी चिरा जाथे। तैं काबर रोवत हस भाई? अबे साले रोवत नहीं हबे, हमन अइसने गाथन। अब खुश? साले चल भग बे। कहाँ से आ जाथे साले मन? संगवारी हो, मैं का कथन जानथस? अरे गन्ना के रस ल चूसबे त रस निकलथे। अरे गन्ना के रस ल चूसबे त रस निकलथे। हाँ, डौकी के मार ले ना, जी सूखथे। ए दाई वो! छाती पोनी के सागे का रे, डौकी जमा के मारिस रे। हाँ, अब लेगना आसान हो गया, सुखड़ी ला अब लेगना चाहिए, चल जी कर। देख के संगवारी हो, मोर डौकी कइसे मोर डरा। हर जो हर मोर ठाकुर देवता हो सेवन। भगवान बाई दू ठन पुरस्कार मा, पीछे पड़ भाड़ किए दिए भगवान बाई दू ठन। कइसे का? हाँ, हाँ दादा। तनु? हाँ दादा, बोल गा। सब घर कुरिया के साफ सफाई हो गे गा? अरे पूरा साफ सफाई कर दो, चकाचक एक नंबर। तो जतका पुराना सामान हे घर म, एती ओती, तेन ला निकाल डारे। अरे सब कबाड़ी में बेच दे पुराना पुराना सब सामान ला। हाँ। हाँ। तो देख, जोन पुराना सामान हे, अच्छा। तेन ला घर म नहीं रखना चाहिए। अच्छा, ये दिवाली तिहार म नहीं रखे दादा? हाँ, नहीं रखे बेटा, लक्ष्मी पूजा हे ना, हाँ। हमर शुभ पूजा हे। अइसे? हाँ, तो लक्ष्मी पूजा के ना नवा नवा सामान ला घर म रखे जाथे। अइसे तो आप तो गरुवा गाय ला तक धोए लगही तहूँ दादा। तब ओला धोबे त तो गा लक्ष्मी के पूजा हे। अरे, आज लक्ष्मी पूजा हे का, दिवाली तिहार हे, मैं भुलाइ गे रहेंव गा। तो गाय मन ला धोए नहीं आज गा? अरे, कहाँ भी धोए होगा, अभी तो साफे सफाई में भुला, तोर बहू तेन ओती वो ह करत हे। अतका जड़ घर हे, कहाँ तुरंत झरावे बहरा जही भाई। ओहो, तो देख त फेर, ओ लक्ष्मी गौ माता घला ला धो के लाए ला पड़ही, है ना? अब एकरो जउन साफ सफाई बाचे, तेनो ल करे पड़ही घर कुरिया के। अब साफ सफाई तो मोर ख्याल से सब हो गे गा, पुराना सामान फेंका गे तइसे लगत हे। अउ कुछ सामान तो हवय कि नहीं, सोचे लगही गा। देख, अगर होही त ओहू ला निकाल देबे, लेकिन लक्ष्मी माता ला ना, गौ माता ला धो के बांधा ले हमर गा। हाँ, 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 हाँ। अब नहीं तो नंदिया चल देबे, मर्रा कोना घाट में, डोरा घाट में। आ, ज्यादा हे तो ले आबे। सुन ना गा। हाँ। अरे वो बछरू ह तो डर्राथे कूदे बर, ओखर ले दू डब्बा पानी ला के धो दा त नहीं बनी का गा कोठा मेर। अब कोठा मेर धोबे तो का मतलब हे बेटा, गंगा में सुग्घर धो के गऊ माता ले आबे, लक्ष्मी पूजा हे। चल ले देखत हंव, अउ तोर बहू ले जा देख, कुछ ओथी बहरा लिपा गे कि नहीं, अउ फिर मैं जावत हंव फिर। ले, ठीक हे त। हाँ, ठीक हे, आओ। फूलमती, फूलमती, तोला कइसे लागत हे? ए फूलमती। हो, मोर ड्यूटी बेरा हो गो, चलो, मैं ड्यूटी में रहा हूँ। ए, मोला काला, ए दे, आई मोर ड्यूटी हे, घर को है। उनका ड्यूटी में जाके कहत रहे हैं, ड्यूटी में नहीं जाऊँ। वो एक घर को। अब हो गे मोर काम, चलो। बहू, हो गे लिपाई पोते काम? हाँ, लिपा गे बाबू, लिपा गे गा। हाँ। हो गे फाइनल, पूरा पोता गे, सब चीज हे, कुछ कोनो जगह नहीं बाकी। हाँ, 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 हाँ। त शांतनु ह गाय ला धोए बर भेजे रहे त? अभी तो नहीं तो आए का बाबूजी, गए हे तेन ह धोए ला। हाँ, त ले त बेटी, तैं घर कोती के तैयारी ल कर, देख, अउ तहाँ ले गाय धो के आ जाही। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। हाँ, जा बेटी। अब मैं है ना, हाँ, जात हूँ ओती बर। कोई मुझे जंगली कहे, कहने दो जी, कहता रहे। हम प्यार अरे, सीधा खड़ा हो ना रे मेरे माँ। चल, गरुआ धोआ गे। चल रे भैया। हे भगवान, का तुहर जिंदगी हे? ए जनम में तेरी गाय बन के मैं आहूं, तैं मोला धोबे। तैं तो खुद तक नहा रहता। चल, आज तिहार हे, तुहर पूजा करबो लक्ष्मी। चलो, चल, धोआ गे गरुआ हा। अब ये काम हो गे। अब तिहार मनाए जाना हे, कथन फटाका फोरे जाबो, अब चलना चाहिए। जा जागे भजनिया जागे ओ, जागे ओ गवैया लो। अरे जल्दी जल्दी फोड़ा ना बे। जल्दी फोड़ यार, तो फटाका वो नहीं फूटे ये दे। अरे यार, माचिस से नहीं जलत हे यार। अगरबत्ती नहीं धर के आ रहे थे। अबे कुछ देवा ना बे, जलाए के रे। रुक, रुक। कागज वागज देवा। अबे का फोड़था बे? ए, फटाका। फटाका फोड़थन बे, नहीं दिखत हे, भाग बे लंगले। ए साले चिपरू हो। भाग, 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 भाग। कैसे करथस बे? अरे अबे साले, सुन ना बे, एक ले त मैं 5000 ज्यादा बाजथे रे साले, फटाका फोड़त लंगले। सुनथा बे, अबे देखत हस, चाइनीज माल माला हवे, चाइनीज भिंडी फटाका। अबे ये तो कब के सील हो गए हे बे। चाइना माल बंद हो गए, नहीं पता का तोला? अरे नहीं यार। फूटा बे। सुन ना भाई, ये साले सील हो गए कहिथे। ये का फटाका जानथस? नाम तो सुन पगला। बता तो बता। ए हा भिंडी फटाका हे। कहाँ लाए हे? अबे ऑनलाइन आहे। अउ ए हा काय जानथस? कहाँ लाए बे? ए हा, कहाँ लाए? बतात हँव ना पगला। ए हा ना पूरा ऑनलाइन मंगा हा। अउ ए हा गोंदली फटाका हे। अउ ए हा का कथे अनारदाना हे। अबे ऐसे फूटही साले। थू। चल बे, भाग यार, साले कब के सील हो गए। दे हा, कहाँ ला हे? एला का कथे, ए हा ना बे, लंदन ले मंगा हवे। चल बे, गोंदिया में बनत होही, साले झूठ बोलत हे, धर। अउ ए हा कहाँ के जानथस बे? हाँ। ए हा तो का सिंगापुर ले हवे, हा सिंगापुर ले। ए हे? हाँ बे। एला का फटाका कहिथे? अबे देख सुन, अभी फोड़त हँव साले तब। फोड़। अबे एकर नाम का हे बे? नाम का हे? तुमन फूटही जान डरहू बे। भाई के साले पूछ रुका, देख लेथन बे, देख लेथन, फोड़। बैठा, बैठा, आवा, बैठा। ले फोड़। माचिस देवा ना भाई। ले बे माचिस। साले फटाका फोड़े ला माचिस धरे नहीं यार। अबे गिर गे रे। देख बे, बे, साले। 1 रुपया ले लूँ बेटा। हाँ। अबे भागा बे। भाग रे, भाग रे, बड़े फुकी दाए। देख बे, बे। आवा ना साले, ए, डरपोक रे, आवा ना बे। अरे आवा ना रे। भगा गे साले मन मोर फटाका देख के। कैसे साले नहीं छूटत रे। चल बे, केसना फटाका लाए ते, एक ठन नहीं फूटत हे अउ। केसना फटाका लाए बे, खोल के देखा, नहीं फूटत हे। ये सारा सही यार, ऑनलाइन वाले धोखा हो जाथे का रे? रात देखा ना। ये का लपेटे भाई, देख तो रे। ये का बे, गोंदली का दिखथे बे। अरे, ये का कागज से निकलथे रे? लगथे मसाला नहीं डारे रे। अबे। अबे, ये तो भाटा हे बे। साले, साले, ऑनलाइन मंगाए। धर बे, धर भाटा ला। सुन ना भाई रे। ते हमार पुसकी नहीं सब। अबे, ये दा मिर्चा फटाका के दे बे, हुल देख लेथन रे। ये सारा ऑनलाइन वाले मन पूरा गलत गलत चीज भर दे रे। अबे, मोला खोलन दे। खोल तो रे, खोल, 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 खोल। ना देखन दे, सारे का दिस हे तेन ला। मिर्चा फटाका बे, मिर्चा रे। ये है? हाँ, मिर्चा बे, देख ना। खोलन तो दे बे पहली बे। मिर्चा बे, देख ना रे। हाँ। साले भिंडी ला दे हे बे। भिंडी ला तो दे हे बे। ये भाटा, ये भिंडी, साला हो गया। हाँ बे, साले। साले, कतका के ले रहे रे? मत पूछ भाई। बोला बढ़िया मारे, 1 रुपया में दू ठा मिलथे मिर्ची फटाका बे, धन्ना जाथे। बड़े फटाका समझ के लाएंव, भाटा भिंडी निकल गे। अरे बड़े फटाका समझ के लाएंव, भाटा भिंडी निकल गे। फूटिस न फाटिस सारा, घाटा मोर हो गे। चल बे, मैं अपन फटाका फोड़त हंव, देखबे। ले चल रे फोड़। देखबे फोड़हूं बे। अबे मैं डर्राबे नहीं करंव, फोड़। इच करा रहिबे। इच में रहिहंव साले ला। अच्छा, अच्छा, मोर देखे फुसकी हो जाथे। चल, चल। ले ठीक हे, मैं फोड़त हंव। चल तो फोड़ तो भाई रे। ला रे, दे, दे। देख बे, बे। ले। चाइना बम नो हे बे, हमारा टेंशन मेड इन इंडिया हे। इंडियन बम हे। Made in India? हाँ। हमार छत्तीसगढ़ में शुद्ध बम बनथे। देख बे कर आवाज। फटाका वाला। आवाज ला देख बे कर। ए, देखा न, देखा न। अबे छोड़ बे। साले बोइर गुठलू कस, एमा मैं उड़ा दूं रे। अबे देख बे तो फोड़ रे, पहले फोड़, बे। फोड़ देखा, साले देखथंव। अउ तुहू मन भागिहा मत बेटा। हाँ। माचिस दे रे, दे बे, माचिस दे रे तोला। ए ले ले। देख बे। हम उही नहीं फूटे रे। अब वो फूटी दे। नहीं फूटे बे। ओकरे संग में फूटी। ए साले फूस से, फूस से, फूस से। हाथ साले। ए, गा रे, फुसकी हो गे रे। ए साले, ओखर ले भांटा बने हे बे। तोर चाइना इंडिया ल देख के डर्राथे, तेकर सेती तहूँ डर्राथस बे। हाँ, ले ना, देख ना, देख ना रे। रह ना बे, माचिस दगा। अरे रुक जा ना। भागो रे, भागो रे। देखे संगवारी हो, मोर देखे का फटाका का, साले ले कपड़ा घलो फट जाथे। देखे बे, साले मेक इन इंडिया बम के कमाल ला। अब जान रे। अब जान ना रे। जान रे। अब चल बे। बे साले। चल अब हमन जात हन। चला रे, अब जुआ खेलबो। जुआ खेले चले। हाँ? चल। जुआ? नहा जाबे बे। सारा बेटा मन के सही वाकई में फटाका में दम रहिस रे। सारा मोरे खुश ले कर दिस। हाँ, जुआ चलना चाहिए। आज एक आध ठी खंभा में जुगाड़ हो जाही। अबे साले जुगाड़ हो जाही, पहले तो करिया थोथना ला तो साफ करबे। हाँ बे। ओ जागे मोर गौरा, ओ जागे, ओ जागे, ओ सहर कही। कतका हे? 100 लगे भाई, 100। चल, हो गे। अबे रुक, 100 मोरो लगे हे बाहर। चल, हो गे, हुआ। हाँ। काय रे? सौवा हे भाई। ए, पढ़ी रे। अबे बाहर पढ़ी रे। अंदर हे। बाहर हे। अउ लगा ले। अबे चल, अउ लगे हे। बाहर करना जी। ए चौवा रे। ए दे। लगथे हार अबे बाहर हे। अंदर नहीं आही का रे? ए चौवा। ए दे बे। आगे। दू ठन रहिथे का रे? दे बे, पैसा इसी ला। ए ले। हेलो। चल भाई। उसका मैं थोड़े पैसे नहीं। हाँ भैया, पड़ा तो दे दो। 1000 दे दो मोला। और चाहिए? अरे, तोर रह ले, टेंशन नहीं है भैया। ले, ले, ले। जब जरूरत रही तब ले लेंगे। अरे, ठीक है। चल, आओ कोई अंदर बाहर। ए, बाहर। हाँ, चल लगा सब दे। ए, पड़ गया। ए, दे, पड़ अरे यार, बाहर पड़ गया यार। जीते रे भैया। अरे भाई, ये का चलत हे भाई मनी? अरे, बस गम्मत, गम्मत चलत हे बे, गम्मत। ए, सुन ना भाई, अबे रुक ना रे। ए भाई, ए बियर काखर ए भाई रे? मोर ए, मोर ए। ए भाई, संगवारी देख भाई, मैं ताश खेले बर खेलहूँ, लेकिन मोर नशा थोड़ा फटत हे यार। ए बियर काखर ए भाई? मोर ए। तोर ए? भाई, एकर देना कतना हे, मोला पीना हे रे। अबे, 200 के हे। अउ ए जरा 500 रुपया लगही बे। ए भाई, अबे 500 रुपया दे पहले। छोड़, छोड़ बे, सुन। नहीं, नहीं, छोड़। ये 200 के चीज हे, 500 कैसे बे? ओतका तो ला, ब्लैक वाला है, उनमें नहीं मिला आसपास, बता। 500 चाहिए तोला। अभी, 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 अभी। दे रहा हूँ ना बे, अबे दे रहा हूँ ना साले। नहीं, पहले ही दे, ले ले। छोड़ ना बे, दे रहा हूँ ना बे, साले यहाँ अतका बड़े। सुन, ए भैया, पैसा मिल जाही का? मिल जाएगा, कतका चाहिए बता ना। अरे अभी फिलहाल 2000 दे देना का। 2000। और चाहिए बता दे। अरे वाह, जय हो भैया, यही हमर एटीएम कार्ड हे। साले तोर पैसा धर बे, धर साले 2000 हे। अरे मारन तक अभी 2000 ला तुरंत बाहर ले लूँ। ले, ठीक है। अबे ढंग से बैठ ना। ए भाई मनी। हाँ। चखना हे का रे? हाँ भाई। चखना हे का रे? ला रे, खोजन दे। धर बे। अबे साले राजश्री देथा बे। ए धर भाई रे, मनी का। अइसने मार लेथंव साले। चल बे, पत्ता फिर बे, साले तक फिट। हाँ, है ना? हट। मैं बे दे तीन पत्ता काटथंव भाई। तोला जतका काटना हे, काट। तैं मोर अभी पैसा कतका ले हस बे, साले मत गिद्धा। 2000। साले 1500 बाहर हे, 500 तोर बियर के हो गे। अब ये साले मैं तीन पत्ता काटथंव। हाँ, हो गए। अब पत्ता ला खोले के बाद खोल दंव, खोलो। खोल। मोर फेवरेट पत्ता होही साले, आऊ लगा दूं अपन नाम ला गिरवी धर दूं बे। अरे वाह, गुल्ला। अबे साले गुल्ला मारथंव खुल्ला। सुन रे, कतना 1500 रहिस ना? हाँ। साले 2500 आऊ बाहर। चल, हो गया। कतना हो गया टोटल बे? 15, 25, 4000। हो गया। हाँ, चल फेंक साले, शुरू पत्ता में नहीं पड़ही त छी हे रे, फेंक साले ला। हाँ भाई। हाँ, भाई, देख। हाँ, गुल्ला। गुल्ला, मोर फेवरेट पत्ता साले, पैसा देबे। अब देख, अब मारन देख साले खुल्ला। अबे, तो घाटा हो गया था तो। हाँ, साले लोग, वही में ले आओ वापस। काटे। चल साले काट। चल बे। का खुले हे रे? देखा पहली, तब देख के लेथंव भाई मैं। ना दबा। ए, बच्चा रे, एला तो साले बांध के कांदी कचरा बछवा ल खवा बाबा, हमन चल ना बे, बाहर ताश खेलते हैं। त ए बता, केतका हे बता पहली बे? चल बे, 2000 लगे हे। 2000? हाँ। अबे साले। 4000 मोर। तोर 4000, 6000। अउ तोर भाई? मोर 2000। 6 2 8000। अउ तोर भाई? 2000 भाई। 10,000। मोर कोटा फुल हे। ए साले ला कांदी कचरा। चार पत्ता म गिरी रे। चार पत्ता म। एक, दो, तीन, चार। हैं? कहाँ गए रे? सारा धोखा दे दिस का रे? राजा पत्ता हे। अबे बाहर पड़ही त ताश फेंक। बाहर पड़ही? हाँ, बाहर। दम हे साले हो, फेंक के देखाओ, 5000 आऊ अंदर साले, ताश अंदर हे, मतलब अंदर। अबे हमर कोटा पूरा हो गए हे, त बाहर फेंक, ताश बाहर पड़ही। पूरा भिखारी किस्म के साले मन। पैसा मिलन में बाहर हे तबे। आ जा ले बे, 1000 आऊ दे। अबे त हाँ, 1000। बाहर फेंक। हाँ, साले देख बे। ए, दूसरा पत्ता म अंदर पड़ही, ए। ए, दे बे, दे। ला रे, पैसा ला रे। 4000। कैसे बे? तोर नशा फट गे के काम? अबे साले, नशा फटे नहीं हे बे, अभी मोर एटीएम जिंदा। ए भैया, मोला 10,000 अउ मिल जाही का गा? अबे, आज के खर्चा हो गए बे यार। दे पैसा। साले मन के इसने समझथे मोला। हैं? कुकुर छाप लेबो भाई। चले भाई, अबे साले, भट्टी हो गया आज। साले कीड़ा। ऐसी देख बे। ए भाई, ए पूरा 5000 आवे साले बाहर। चल, हो गए। हो गए। चलो भाई, आओ, कोई लगाना है? अबे रुक, ए भाई अंदर हे, अभी तय पाए थे ना? हाँ। ए साले अंदर 2000 अंदर हे भाई, तो डर खेल। हाँ, चल ठीक है, दे डन। डन है ना? हाँ, डन है। देख साले जीत बनी पर ये साले अरे, टेंशन मत ले। चल फेंक बे जल्दी। अरे यार। धर भाई, धर, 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 धर। किस्मत खराब हे बे। साले झंडू, तुंहर बिना जुआ नहीं हो किथे, साले पूरा खतम कर दे। चला बे, चला बे, चला। साले वो, चलो। दे भाई, हम चल, चल। ए, बाटल ला धर लो भाई। पूरा सारा बेटा मन मोर पैसा ला छीन लिस रे, पूरा नशा हीच हो गे यार। का करंव भगवान, मोर डोकरा ला का मुँह देखांव रे, पूरा सारा हार गेंव रे। ए भैया। हाँ, बे भाई, मोर पैसा दे तो। हैं? पैसा दे मोर। भाई, दे यार। पैसा दे कि अब लेके। बैठ, बैठ। का के पैसा? खेले जुआ ना। काखर जुआ यार? अभी लेके नहीं, पैसा दे। जुआ? हाँ? ये जुआ पैसा का? हाँ, 10,000 नहीं दे अभी। काखर 10,000 ले? मम्मी नहीं दे भैया। तहीं दे आज का? हाँ। तो दंव पैसा। तो दे। सुन ना भैया, मोर डोकरा बहुत पैसा वाला यार, एक घांव मोर नाम लेबे साले खट ले निकालही। काबर एके झन तो ओकर टूरा आंव। जा, अभी मोर डोकरा जिंदा हे, जा ना यार, जा। नशा हीच कर, जा, जा, जा दी। साले पैसा दे लेथे, देख बेरा दे देथे। आय, अउ दे, दे, दे। इहाँ साले मोर ऊपर का बीतत हे संगवारी हो, इहाँ साले जुआ खेले हो। मोर दिमाग खराब हो गे। अब मोर डोकरा का करही दादा, जाओ दादा। महूँ, ए दादा। वो नशा टोन हो गे। हाँ भैया, भैया, आवाज ना। कोन आगे? भैया, भाई का, हाँ, कैसे गा? भाई, भाई, खुश रह, खुश रह। बहुत दिन में आज तिहार बार के सुरता करे गा। तो लइका ले पैसा दिया, जुआ फिर टिकट। मोर लइका जुआ खेलिस? हाँ, 10,000 चाहिए मोला। ओहो। तो वइसना तैं पूछ ले रहिते गा पहिली ले, आजकल लइका मन ला जानत हस भाई। मन मालूम पड़े तो मन भैया बेटा दे हमरा। अब तोरो कहना सही बात हे, अब विश्वास म मोर भरोसा म दे दे भाई। त ठीक हे, थोकन रुक तो भाई। हाँ, लगत पैसा मिलही, लगत हे। अरे भैया, तैं कहाँ हस गा? पैसा बा है ना तो। काखर पैसा गा? जैसे तेकर। अरे, वो फड़ के गा। हाँ। त मोर ददा ला कहेच का गा? कहे था। अच्छा, तू कहिस हे? हाँ। चल, ददा हो तो ऐसे यार, जियो मेरे बाप। आवत हे का? अरे, आवत, आवत हे। सुन ना भाई। अरे, ददा। अब का ददा, ददा कहत हस रे? पूरा आज मोर मान सम्मान ला बिगाड़त हस। हाँ? आज लक्ष्मी पूजा के दिन भाई ह आए हे विश्वास करके, भरोसा करके। आय, 10-10 हजार रुपया मोर खून पसीना हे बेटा, तुमन कमाहा, तुहला पता चलही। भाई, ये रुपया ला धर, लेकिन एक ठन निवेदन हे भाई। जइसे मोला समझ के मोर लइका ला पैसा दे दे रहे। एकर हालत देखत हस, जुआ में अलग हारे हे, दारू अलग पिए हे। आय? हाँ। तो अइसना ठीक। अब आज के बाद ये लइका चाहे घेंच ला काट दे भाई, पैसा मत दे। हाँ, ठीक है। देबे ना त घर परिवार चलाए बर दे देबे भाई। हाँ। चाउर दार कमी रही, साग भाजी कमी रही, दे देबे। ठीक है। लेकिन जुआ या दारू बर पैसा झन देबे भाई, तोर हाथ जोड़त हँव छोटे तब हो। ठीक है, ठीक है। मान सम्मान ला, आय, बचा ले भाई। लेकिन आजकल एकरे भर बात नहीं हे, मोरे बेटा भर के। जेन भी तोर संगी जमरिया जेन ला जानथस, ककरो लइका आही, गलत रद्दा म रेंगही, तेन ल बता देबे, समझा देबे भाई, लेकिन पैसा कौड़ी ला झन देबे। ठीक। दादा। का होगे? आज तैं मोर आँखी खोल देस गा। आज मैं ये संगी साथी मन के संग म जाके दारू चित्ती सब म बर्बाद हो गेंव दादा। अउ तैं ह एक आखर मोला मारे भी नहीं हस, ना गारी गलौज नहीं करे। अरे भैया ला पैसा दे दे, तैं कतका मोला मया करथस बाबू, मैं समझ गेंव गा कि अपन औलाद ह अपने औलाद होथे, लेकिन मैं ये सब चीज ला नहीं समझ पाएंव गा। मोला क्षमा करबे। आज के बाद मैं इसना दारू अउ जुआ चित्ती ये सब चीज ला आज से मैं बंद कर दूंगा। आज से मोला क्षमा करबे गा, माफ करबे गा। आज के बाद नहीं खेलंव सियान। ठीक हे बेटा, तोला क्षमा मैं कर देंव, लेकिन अपन संग म, अपन संगी जमरिहा, गांव बस्ती म जेन मेर कोनो ला जुआ खेलत देखबे, जेन मेर कोनो ला गांजा पियत देखबे, जेन मेर कोनो ला दारू पियत देखबे, तेन मेर जरूर मना करबे बेटा। काबर दारू अउ जुआ ए हा, न दारू जुआ से न घर ह सुख रहे बेटा, न परिवार सुख रहे। आज हर समाज म आज देखत हन बेटा मन ला, नान्हे नान्हे लइका मन ला देखत हन, त सिर्फ नशा के नाम लेके जतका कुकर्म करत हे, जतका गलत होवत हे, नशा के नाम ले होवत हे बेटा। तो नशा झन करिहा। अउ ठीक हे, यही नाम तह छोड़ देस ना, त सब तोला माफ कर दें बेटा, दूसरइया गलती अइसने झन करे। संगवारी हो, आप जतका देखत हो हमर ये वीडियो ला, आप सबसे निवेदन करना चाहत हूँ कि लक्ष्मी पूजा, हमर देवारी तिहार म पुराना जौन सामान हे, ओला घर के बाहर निकाले के मतलब ये नहीं होवय कि जौन सही सामान हे तेला निकाले, टूट फूट सामान ला निकाल देना चाहिए अउ स्वच्छ लिपाई पोताई करके लक्ष्मी माता के पूजा करव अउ अपन मान सम्मान ला, अउ जौन पुरखा के तिहार हे, जेन दीपावली हे, ज्योत प्रज्वलित हे, ओला ध्यान से मनावव। अउ जिमी कांदा जौन प्रसाद बना के लक्ष्मी गौ माता ला देथन भोग, ओला करा अउ दारू पानी गांजा जुआ के हाथ मत लगावा, यही निवेदन हे। शराब से सेहत अउ परिवार खराब, जुआ ककरो नहीं हुआ, ये सब ला निवेदन करत हूँ। तो ये जौन गलत रास्ता हे, ओला सब से निवेदन हे, छोड़ देहा। त संगवारी हो, आप मन देखे संगवारी हो हमर वीडियो ला, त ए वीडियो ला आप मन के बीच में एखर सेती हमन लाए हन कि आज ये दारू अउ जुआ ह पूरा घर ला बर्बाद करके खाक कर देवत हे। त वीडियो ला आप मन के बीच में एखरे सेती ला रहे हन कि आप मन ला कोई ठेस मत पहुँचाए वीडियो के नाम से। अब कुछ भी गलत होई होही त हमला क्षमा करहू, जैसे हमला कुछ सीख देना रहिस हे, वही उद्देश्य से हम वीडियो बना रहे हन। तो आज दिवाली तिहार हे, तो बढ़िया अपन घर में अच्छा खावा पिया, बढ़िया रहा अपन फैमिली के साथ में। अब ये दारू जुआ तो संगवारी हो पूरा बर्बाद कर देथे आदमी ला। तो बस आज सबके परिवार सुरहुत्ती कस दिया अंजोर रहे, अंजोर रहे, अंजोर रहे। जय छत्तीसगढ़।